एहसान कर देस का, हैं? एहसान कोन करथे? कोन करथे, बता ना। मैं बोले का मैं एहसान करत हूँ करके। चल बस कर पगली। हाँ, अउ काकरो बर ले हस का? मैं काकर ले लूँ यार? तो कैसे बोले थे? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज जो है व्लॉगिंग की शुरुआत शाम से होथे, वो भी शाम नहीं, सीधा 7:10 हो चुके हवय। तो आज थोड़ा सा टाइम नहीं मिल पाइस हवे, आज थोड़ा सा एडिटिंग वेडिटिंग थोड़ा से करे बर लगे रहे हूँ वीडियो मन के, तो है ना, ओकर बाद थोड़ा से आराम करे लगे रहे हूँ। ओकर कारण मोला नहीं मिलिस टाइम वीडियो बनाए के, तो सीधा मैं सोचे हूँ कि अभी बना लेता हूँ करके। तो देखो, दिया अगरबत्ती भी लग चुके हैं हमर घर में, और चाय भी बनात हूँ, और का सब्जी बनाने वाला हूँ या फिर बनही, वो मोला पता नहीं है। सिर्फ मम्मी है, देखो, ये देखो, यहाँ पे सब्जी लेके रख ले ही, भाजी, करमत्ता भाजी। संगवारी हो, एक बार ना आप मन ला करमत्ता भाजी ला दिखा देता हूँ, ओकर बाद काबर दिखाता हूँ, वो बताहूँ। ये देखो संगवारी हो, एला बोलथे करमत्ता भाजी। संगवारी हो, बहुत झन संगवारी मन हमर सीजी के मन तो बहुत झन मन जाथे समझ छत्तीसगढ़िया बना कि करमत्ता भाजी काला बोलथे, कतना अच्छा लगथे, सब झन जानथन। पर का है ना, बाहर के मन नहीं जान पाए, है ना। जब मैं लाइव में आ रहे हूँ ना, तो मोर से एक झन बहिनी ह पूछथे कि करमत्ता भाजी काला बोलथे, कइसने रथे, इसे करके। नहीं मम्मी, हाँ, नहीं खाऊँ अभी मैं, हाँ। तो करमत्ता भाजी काला बोलथे करके बोलत रहिस हे, तो फिर मैं हा लाइव में तो नहीं दिखा पाए रहे हूँ, काबर कि हमर करमत्ता भाजी ओ दिन रहिबे नहीं करे रहिस हे, तो मैं काला दिखाऊँ, है ना। पर आज हो गए है करमत्ता भाजी, तो वो दिखा दे हूँ। वो बहिनी अगर नहीं देखे होही तो फिर देख ली, और जे मन जानत भी नहीं हो, वो मन जान लू कि करमत्ता भाजी काला बोलथे तेला, ठीक है। तो चलो, तो फिर सबसे पहली तो चाय लेके आते थे, काबर कि चाय हमर बन चुकी हवे। तो संगवारी हो, अभी मोला कुछ टाइम मिलिस हे, तो मैं सोचे हूँ कि भाजी ला तोड़ के रख देत हूँ करके, काबर कि शाम के बेरा म मोला बिल्कुल भी समय नहीं मिले। तो पति देव अभी साथ में बैठे रहिस हे, तो दोनों झन इसने बात करत करत मैं ह भाजी ला तोड़त हूँ। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ किचन में, और आज किचन में मोटी नहीं है। आप मन ला दिखात हूँ, आज किचन में मोर मम्मी हवे। का बनात हे मम्मी? मछली सब्जी। आज मम्मी और पापा के स्पेशल मछली सब्जी बनत संगवारी हो। त मम्मी का करत हे? मसाला पीसत हूँ। मसाला पीसत हूँ मिक्सी में। यहाँ दे, फुल मसालादार खाबो करके। अरे पीछे डहा रखा है हमर मम्मी के स्पेशल डिश, देख लो। ऐसे हमर मम्मी है ना, एकदम मस्त बनाथे। और अभी मोटी है ये सब नहीं बनावत है, काबर कि ओला अभी ये सब चीज है बहुत ज्यादा स्मेलिंग करथे। मछली सब्जी बनत हे संगवारी हो, तो मन चीख लो। आ जा बोलत हे खाए बर। तो कौन कौन ला संगवारी मन ला वो मम्मी के हाथ के मछली सब्जी खाना है, तेला कमेंट करके बताओ आप मन। कैसे मम्मी? हाँ। मछली खाए के निमंत्रण है। निमंत्रण? हाँ। गाड़ा, मछली खाना है ना? झारा झारा नेवता बोलत हे। झारा झारा नेवता है मछली साग के। लेकिन संगवारी हो, ये मछली सब्जी खाना है ना आप मन ला, लेकिन एक शर्त है, आप मन चप्पल पहन के खाओ, ठीक है, वरना कांटा गड़ जाही। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। संगवारी हो, चलथन मोटी का करत हे। मोटी के तो आज ऐसे किचन से छुट्टी मिल गया था। कैसे? दाल भात बना के आगे हूँ। हाँ? दाल भात बना के आगे हूँ। दाल भात बना के एहसान कर देस का, हैं? एहसान कोन करथे? कोन करथे, बता ना। प्यारी समझ गई। मैं बोले का मैं एहसान करत हूँ करके। चल बस कर पगली, अब तोर लिए एक ठो कुछ सरप्राइज गिफ्ट तको है। रुको जरा। चल ना, मूड ला खराब करके बोलत हस कि सरप्राइज गिफ्ट है क्योंकि। का बोले? मूड ला खराब करके बोलत हस कि सरप्राइज गिफ्ट है, धर तो सच। अरे सच में रे, मैं चप्पल ला बर गे रहे ना, तो तोर लिए कुछ ला हूँ। का लाए हस? का हो सकथे बता? चप्पले लाए हो भैया। चप्पल? नहीं तो फिर कुछ फ्रूट वगैरह लाए ते कुछ देखे रहे बता। हमन एक बार ना तोर लिए चप्पल ले बर गे रहेन त का देखे रहे बता? तोर लिए मतलब मैं का पसंद करे रहे हूँ? चल गेस कर बता जल्दी। चल याद कर वो दिन ला। मोर लिए? चप्पल दुकान में? हमन जब गोल बाजार गे रहे हन, तो तोला मना करे रहे हो ना कि एला मत ले अभी, है ना? हाँ। लेकिन मोला हाँ, याद आ गए। का हो सकथे? सैंडल रही, सैंडल। ये बड़ी अच्छी बात कही आप। सैंडल। संगवारी हो, एला सबो चीज याद है। सैंडल रहीस ना, काबर कि वो सैंडल मोला एकदम ज्यादा पसंद आत रहीस, अउ अच्छा भी लगत रहीस, बहुत सुंदर दिखत रहीस वो। त तोर ले लाहूँ वो चीज ला मैं हा, चल अब ते है ना। कसम से। तो मोला देखना है ना भाई। तो कैसे देखबे? देखा, देखा। कैसे देखबे? लाबे तभे देखहूँ ना, अब तेरा आज तो चल। चला, चल तो ले जा, लेगा। हाँ? तो का मैं लाऊँ? मैं नहीं उठ सकूँ जी। मैं नहीं उठ सकूँ। चल उठ, उठ, उठ जल्दी। चल। कहाँ है? कहाँ? और सैंडल है ना, एक शर्त में तोर हो सकथे। एक शर्त में? क्या मतलब, कैसे का? अउ काकरो बर ले हस का? मतलब कैसे का? अउ काकरो बर ले हस का? मैं काकर ले लूँ यार? तो कैसे बोले हस, एक शर्त में तोर हो सकथे, अउ कौन पहन सकथे, ते पहनबे का? अरे नहीं रे पगली। हाँ, ता? तोरे लिए हरे, लेकिन वो जब होही, जब ते हा यहाँ से जब ते उतारबे ना, गजब बेइज्जती है। तब तोर होही। ओ छज्जा। चल। ओ छज्जा ऊपर में। हाँ, चल, चल, उतार। अरे, वो ऊपर में है। हाँ, तो चल, उतार ना, तो का होही? मैं बोला, कैसे अमरहूँ जी? उतार ना। ये तो एकदम अमरा जही जी। देखो एकर हाइट ला। ये झपट लिस, बिलई ह जैसे झपटथे नहीं, वैसे टाइप के झपटिस हे। अउ काबर निकाल पाइस, काबर के पॉलिथीन ज्यादा बड़े करके। आइडिया, आइडिया लगा लगथे। चल देख बेटा, चल। चल। तो इतना बड़ झिल्ली, तो छोटे झिल्ली नहीं मिलिस का? हैं? दे देखो, एकर रखा है। संगवारी हो, मैं ह दुकान गे रहे हों ना, जब चप्पल लाए बर अपन लिए, मतलब कि बाजार गे रहे हों, आज हमर बिरगांव के बाजार होथे, तो मैं सोचेंव कि मोर चप्पल ले लेत हों, तो वहाँ बहुत अच्छा एक ठो सैंडल रखा रहिस हे। इतना बड़े झिल्ली है, इतना बड़े। शोरूम में बहुत अच्छा सैंडल रखा रहिस हे, मैं सोचेंव ले ही लेथों करके। तो मोटी के बहुत दिन से शौक रहिस हे। कैसे? अबे पहन के चल सकता हूँ। हाँ बेटा, ते ऐसे टाइप के है, तेला चल खोल। पक्का? संगवारी मन के सामने खोल। कैसे? एक तरफा। जबरदस्त। कैसे लगिस? एक नंबर दिखत यार। किस कर दो पहले। तो जींस टॉप के साथ दबाबे। कब पहनाबे? अगले जन्म में। अगले जन्म में पहनाबे। हाँ। ये देखो मोर सैंडल। कैसे लगथे? High heel. चल, चल, पहन के देखा होगा। एकदम मस्त दिखत हे। लेकिन अब मैंने ये में गोल बाजार वाला वीडियो में ब्लैक वाला ते पकड़े रहे, सो मैं देखे हो, ये मैंने ऐसी टाइप से रहिस हे कुछ, है ना? सेम ऐसे टाइप के लाए, लेकिन उतने ही हील के, लेकिन सेम नो हरे, वो ब्लैक कलर में रहिस हे, लेकिन एकरो डिजाइन बहुत अच्छा है भाई, देख लो। बहुत सुंदर दिखत हे। लेकिन संगवारी हो, एला पहिन नहीं सके है, काबर कि एला डॉक्टर मना करे हे, हाँ, अरे, पहिने बर। एक बार पहिन के देख देथन। नहीं, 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 नहीं देखना है। एक घाव बस। नो, नो। अरे, एक घाव बस बोलत हूँ तो। लइका के शौक ला नहीं मारे। नो, मत देख। संगवारी हो, सबसे पहली तो ये सैंडल के लिए thank you. काबर कि ओ समय पसंद करे रहे हूँ एला, है ना? पर ये सैंडल ला अभी पहिनना नहीं है, पहिनना नहीं है। ओ समय जब ते बोले ते पहिन, मतलब पहिन नहीं सकस तो फिर काबर लेबे करके, त ते काबर ला हस अभी? तो शौक रहिस करके ला दे, एमा का है? त अभी पहिनाए नहीं है, मॉडल पुराना हो जितना नहीं पहिनहूँ तन कैसे नहीं करबे? पहनना तो बता, मोर बाकी के मन ला दे बर तैयार हो गया। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। नहीं तो समझे। अच्छा बोलत हस ते हा। कोई भी रख ली हंसी खुशी। कैसे, अउ कौन कौन है? ते तो बोलेस ना ओ दिन दोस्त बसे कहिके। आप मन के ही सामने जब ये नहीं रखना चाहते, नहीं रखना चाहते, अरे तो नया दोस्त बन जाही सैंडल के कारण, समझे? सैंडल के कारण तो कोई दोस्त आज फिर हो जाते। हाँ, हाँ, तो बता, ते नहीं रखे बस के तैयार हस का एला? मैं रख लूँ। नहीं रखना है तो कोई बात नहीं, अच्छे बात है, जितना हंसी खुशी मत रखते हैं। नहीं भाई, रखो, बहुत ज्यादा सुंदर है, ओकर कलर भी एकदम मस्त है। कोई दूसरा दे देबो तो एकर ज्यादा खुश हो जाए, कैसे? हैं? कोई दूसरा दे दूंगा, एकर से ज्यादा खुश हो जाबे। तो दूसरा दे, अगला नंबर सक दूं मैं, हाँ। तो संगवारी हो, कमेंट करके बताओ कैसे लगत हे, है ना? हाँ, एकर गिफ्ट कैसे लगत हे, कमेंट सेक्शन में बिल्कुल बताओ, नहीं तो फिर बेचारा लइका रोए बर लग जी, तो फिर कैसे करूँ? मैं हा नहीं रो, यही रोवत इसे। कैसे? तो सैंडल नहीं लाबे, तो नहीं रोबो। स्लीपर वाला ले रही, स्लीपर वाले, पतला वाले ला, एला नहीं ले रही, एला पसंद करे वो सिल्वर हो गए, ये गोल्डन हो गए। सिल्वर, गोल्डन, मम्मी ले रहिस हे नेवी ब्लू, है सब कलर के हैं। एक ठो मम्मी शादी में ले रहिस हे सिल्वर। इतना सारा सिल्वर सिल्वर हो गए, सिल्वर गोल्डन सब मिक्सिंग हो गए मोर करा। बस ये फर्स्ट सैंडल हे मोर पास इतना हील वाला, पर अइसने हील वाले काकर काकर हे तेकर पास कमेंट करके बताहू। ऐसे तो जेकर छोटा हाइट तेकरे कर ज्यादा अधिकतर इसने वाला होही। लंबी मतलब कामे नहीं है, ये सब इतना हाइट। अउ एला काबर ले हूँ, काबर कि देखो ना आप मन ह, ये है ना ऊपर डाले नहीं निकाल पावत हे ना, तेला पहने ना त घर में पहन के चढ़ूँ आराम से निकाल डरही। घर में पहन के थोड़ी ना चढ़ूँ मोला मैं, हाँ। बोला तो बहुत दिन से बोला तो, तोर लेवल में आना, तोर लेवल में आना है करके, अब आ गई लेवल में। अच्छा। यो, देखो, एक तो कोई चीज बन सकते हैं, एकर लिए बहुत काम आई, देखो। अरे। ये देखो, बरसात में आही ना, तब वो रेनकोट बना सकते हैं एकर। एक गिफ्ट नहीं लाओ तो ले दो गिफ्ट लाओ, है ना? ये जी, कैसे कैसे काला काला पहिरा हस ते, इसने कौन के फाक बता तो पूछो के नहीं चाहिए, मतलब गिफ्ट तो धर दे, मैं नहीं चाहिए मोला। ये दादा। एकदम हरामी है। अरे, एक गिफ्ट नहीं, दो ले दो गिफ्ट लाए। दे, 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 कैसे करथस वो? झिल्ली मिल्ली पहना था, झिल्ली मिल्ली कौन पहना था, ले बता। तो रेनकोट तो हरे है। इतना अच्छा रेनकोट लाओ था। हाँ, मैं दोस्त से नहीं बात करूँ मैं, हाँ। मैडम गुस्सा हो गया लगा थे। तेला भी नहीं रखना है क्या, बता तो। ए, मुँह धरे। देखथन मैडम कितना देर तक गुस्सा रहिथे। कैसे? नहीं बात करूँ। चलो संगवारी हो, तब तक के लिए मना लेता हूँ, तब तक के लिए बाय। तो संगवारी हो, मैं तो बस ऐसी, मतलब, मैं सोचत रहा कि वाकई में एला तो अभी पहन नहीं सकूँ करके, काबर कि बोलथे डॉक्टर कि नहीं, अभी मत पहनबे, हाइल्स पहनना मना है करके। खबर आहस। सुनना। तनी आसा उनका मोटी, ते मोर बीबी हरस ता, हैं? भाग, भाग। अब जुना जब मोर के झिल्ली पहना दे सीता, अउ गंदा रहिस होही, पता नहीं दुकान में कैसे कैसे रखे रहिस होही। अउ संगवारी हो, इतना महंगा गिफ्ट लाए के बाद ऐसने मुंह ऐसने बंदरी जैसे बन जाथे ना, बेंदरी जैसे। मैं बेंदरी हूँ, मैं बेंदरी हूँ। बेंदरा हरस हो ना, एकदम कोई से करथे जे चिढ़ाथे से यहाँ। और डुली पुलिस, अरे डुली पुलिस ये ते। भागते हैं। मैं भाग जाऊँ तब बता, अकेला नहीं बे? कहाँ भागूँ बता? नहीं पता। भाग जाऊँ? जा। सच में? नहीं। हाँ, ना, बहुत खराब ये मोला भगा ही नहीं सके। कैसे मोटी? तो संगवारी हो, बस एकरे कारण मना करे रहिस कि ये सारा नहीं पहन सकस अभी करके, अउ वाकई मा अभी भी नहीं पहन सको ला। थोड़ा टाइम, थोड़ा दिन के बाद में पहनबो, कैसे जी? पहनबो नहीं पहनबे। मतलब मैं ही पहनूँ। तो चलो संगवारी हो, आज थोड़ा लेट हो गए खाना वाना दे मा मम्मी तो अभी यहाँ सैंडल पहन के खाना खाही। अरे, ते तो मछली सब्जी, ते मछली सब्जी खास नहीं ना, सॉरी, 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 ये असने खाही। हमन आम के अचार के साथ खाबो, नहीं तो कुछ सब्जी नहीं। अभी आम मम्मी अचार नया डाले तो वही ज्यादा अच्छा लगथे। भिंडी सब्जी और न्यू अचार। हाँ, और भिंडी सब्जी में मस्त आम डाल दे हूँ, गोही, वो ज्यादा टेस्टी लगथे, है ना? तो चलो फिर मैं पापा ला खाए लेथन, 9:10 हो चुकी है, ज्यादा ही रात हो गई कुछ कारण की वजह से, है ना? संगवारी हो, बस आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई हो तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, अगर अपन हमारे चैनल में नवा आए हो तो चैनल ला सब्सक्राइब तको करके जाहू। और घंटी के बेल आइकन ला, घंटा ला अतेक दबाओ, अतेक दबाओ, जब तक वो है ना, अपने अपन ना बजना चालू नहीं होही, तब तक दबाओ, ठीक है? नहीं भाई, हाँ, उतना ज्यादा बजे वजे नहीं, बजल मत देखो। और ऑल में प्रेस कर दो और नोटिफिकेशन आप मन के पास में पहुंच सकी, ताकि मोर जब नवा वीडियो आही, तेकर नोटिफिकेशन आप मन ना देख पाओ। कैसे जी? तो जल्दी से दो हमन ला विदा, तभे तो बनाबो दूसरा व्लॉग। हाँ, तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।